झन के कमेंट आए रहिसे कि मोहित भैया ला एक बार अउ गाना गवाओ ना सर आप मन के यूट्यूब में, तो फिर वो घड़ी आ चुके हे अउ मोर मोहित जोशी भैया घलो आ चुके हे, तो आप मन ला जरूर सुनाही गाना, आप मन हा बेफिक्र रहो, है ना सर? सुनाहू ना? सुनाबो। पब्लिक मन बहुत पसंद करथे भैया आप मन के आवाज। मैं खुद देखे हूँ भाई, मोर वीडियो ला डाले हवत, बहुत अच्छा लगिस हे वो वीडियो में। सब झन खाली मोरे बारे में बोले, मोर आवाज के बारे में। तोर आवाज के बारे में, तोर बारे में अच्छा लगिस हे। बहुत पसंद करे हे। महू ल इसने मोरो चैनल में मया दुलार दे करा। तो का गाना सुनहू, बता, का गाना रे? वो टाइम कौन सा गाना गा रहे, का वाला गाना हरे वो? भुला गे हूँ, लेकिन मोला ना वो वाला गाना बहुत पसंद आथे तोर, कौन सा? नइ जानत रहूँ तोर मया ला। हाँ, वही सुना देते ना। हाँ, वही सुना दे। नइ जानत रहे तोर मया हर मोर बर हे परछलहा वो, जिनगी के रद्दा म फंस गेंव संगी, तोर कारण अलकरहा वो। ऊपर ले बोली मीठी मीठी अउ तरी ले करू कस्सा हे, छिन भर के वो भूल भुलैया तोर मया के नशा हे। हाय रे मतलबी चोला, दगा काबर देहे मोला। हाय रे मतलबी चोला, दगा काबर देहे मोला। काकर संग म होए तै बेगानी, मोर मया ला तै नइ जाने निर्मोही बैरी, मोर मया ला तै नइ जाने।